हमारा आत्मिक बाप के माई उनका के ये बात हमेशा कहत रहली कि बेटा जब तहरा लागे कि तहार से काई में रिजल्ट नहीं खे आवत, जवन तहरा दिल की इच्छा बा, जवन तू परमेश्वर में चाहता रहा, जवन चंगाई चमत्कार हीलिंग छुटकारा लोग तू चाहता रहा, जब तहरा जिंदगी में ना हो थोके तब बेटा अपन प्यार भरल जिंदगी के याद करी। Please watch out your love life. और प्रेम से भरल जिंदगी कैसन बा, तू लोग दूसरा से कितना प्रेम करे लजा, लिखल बा न्याय सह लजा, हानि उठा लजा, लेकिन अविश्वासी के शिकायत के मौका मन दजा। आज हमनी के प्रेरित लोग जैसन काम करल चाहता नहीं जा, लेकिन उ लोग जैसन स्वभाव रखो लेकिन चाहत उ लोग के स्वभाव माफ कर देवे के, अन्याय सह लेवे के, दुख सहे के, ई सब हमनी के लगे नहीं खे। ता यीशु मसीह कहनी अगर प्यार नहीं खे तब कुछ नहीं खे। तहार लोग के भविष्यवाणी भी अधूरा बा, तहार लोग के चंगाई भी अधूरा बा, तहार लोग के ज्ञान भी अधूरा बा। तू लोग जितना मर्जी ज्ञान बांट दो लोग के कोनो फायदा नहीं खे अगर तहार लोग के प्रेम वाला जिंदगी में दिक्कत बा।